नमस्कार प्यारे भक्तों, हर हर महादेव। ओम नमः शिवाय। आज जो आप सुनने जा रहे हैं वह सिर्फ कोई साधारण शब्द नहीं है, बल्कि महादेव का दिव्य आह्वान मंत्र है। कहते हैं जब इंसान श्रद्धा से शिव का ध्यान करता है तो उसके जीवन के सारे दरवाजे अपने आप खुलने लगते हैं, सुख समृद्धि संपन्नता के। इसलिए लोग इसे शिव मणि मंत्र कहते हैं। कहा जाता है अगर आप इसे 11 सेकंड सुनकर छोड़ देते तो यह सकारात्मक ऊर्जा आपके घर तक पहुंचती है और आपके जीवन के खाली पलों को खुशियों में भर देती है। हर बार जब यह मंत्र बजता है तो नकारात्मक शक्तियाँ दूर होती है और घर में शांति, सौभाग्य और समृद्धि का वास होने लगता है। तो आइए श्रद्धा और विश्वास के साथ जुड़िए उस अद्भुत ध्वनि से। ध्यान रहे, यह सिर्फ धन प्राप्ति का उपाय नहीं बल्कि आत्मा को शांति देने वाला आध्यात्मिक साधन है। तो तैयार हो जाइए क्योंकि अब शुरू हो रहा है शिव मणि मंत्र। सिर्फ 11 सेकंड सुनिए और अनुभव कीजिए उस दिव्य शक्ति का जो आपके जीवन को बदल सकती है। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं उस दिव्य चमत्कारिक शिव मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। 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 ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं